प्रणाम, राम राम, जय हिंद, जय भोजपुरी। साल के पहला टी20 मैच जौन की रोहित शर्मा संजू सैमसन के तरास नहीं आई, साथ साथ फैंस लोग के भी दिल टूट गई। राज जायसवाल के भी ना आई, काहे कि एक दिन पहले प्रेस कॉन्फ्रेंस में टीम इंडिया के हेड कोच के मुताबिक जायसवाल रोहित शर्मा के साथ ओपन करे वाला रहले। टॉस के टाइम पता चलता कि जायसवाल चोटी हो गई बड़े भैया, रात भर में कौन चोटू भर गई हो। तुम्हें संजू सैमसन कहत रहे साला ये दुख का खत्म नहीं होता बे। अमेरिका में शतक के बाद लागल कि संजू सैमसन के अब लगातार मौका मिली, लेकिन प्लेइंग 11 में संजू सैमसन के नाम ना देख करके फैंस लोग के दिल टूट गई। एक तरफ तिलक वर्मा के लगातार 6 टी20 में फ्लॉप भइला के बावजूद एगो आईपीएल के शानदार परफॉर्मेंस के आधार पर लगातार मौका मिला था, तो उन्हें साउथ अफ्रीका में शानदार परफॉर्मेंस के बावजूद भी संजू सैमसन के बेंच ही गर्म करे के पड़ता। संजू ये सोच के परेशान बड़ा है कि रोहित भैया हम तार कौन गलती कैले बानी कि जब तू कप्तान बना तारा हमरा टीम में मौका नहीं मिलत। आ लागत कि सब के बुरा नजर रोहित शर्मा के लागल, कैसे कि बल्लेबाजी करे के बेरा गिल के गलतफहमी के कारण 0 पर रन आउट हो गइले। ओइसे रन आउट भइला पर रोहित शर्मा के गुस्सा देखे वाला रहे। खैर मैच में लगातार 11 टी20 मैच में टॉस हारला के बाद टीम इंडिया आखिरकार टॉस के बॉस बनल आ पहले गेंदबाजी करे के फैसला चुनलस। अफगानी बल्लेबाज गुरबाज आ जदरान धीमा मगर ठोस शुरुआत करके 50 रन के साझेदारी कइल लोग, मगर 8वां 9वां और 10वां ओवर में गुरबाज, जदरान और रहमत शाह के आउट करके भारतीय गेंदबाज लोग अफगान जलेबी के स्वाद खराब कर देहल लोग। आखिर में मोहम्मद नबी और नजीबुल्लाह जदरान मिल के टीम के स्कोर आगे बढ़ाओ लो, मगर भारतीय गेंदबाज लोग शानदार गेंदबाजी करके अफगानी टीम के 158 पर ही रोक देहल लोग। मुकेश कुमार, अक्षर पटेल के 2-2 गो, जबकि शिवम दुबे के 1 विकेट मिलल। लक्ष्य के पीछा करे उतरल भारतीय टीम के पहला ही ओवर में झटका लगल, जब गिल पार्टनर के बजाय गेंद के ही देखत रह गइले आ 2022 टी20 वर्ल्ड कप के बाद वापसी करे वाला रोहित शर्मा के बोहनी खराब कर देहले। तेज खेले के चक्कर में गिल भी 23 रन बना के चलत बनले, मगर ओकरा बाद शिवम दुबे और तिलक वर्मा 44 रन के साझेदारी करके भारतीय टीम के गाड़ी पट्टी पर लाई लोग। जितेश शर्मा 20 गेंद में 31 रन के तेज तरह पारी खेल के अपन रोल अदा कइले, तो आखिर में रिंकू सिंह अपन हाथ साफ कर लेले। 18वां ओवर में छक्का चौका के साथ मैच के फिनिश करके 60 रन पर शिवम दुबे नबाद लौटले। शिवम दुबे मैच में 50+ रन बनावला के साथ विकेट लेवे वाला चौथा भारतीय खिलाड़ी बनले। ऐसे पहले युवराज सिंह 3 बार, कोहली 2 बार, तो हार्दिक पांड्या 1 बार कारनामा कइले बालो। इस तरह टीम इंडिया मैच के जीत के सीरीज में 1-0 के बढ़त ले लॉस। अब साहिबान कदरदान मेहरबान हो जाई लोग तैयार। 2022 टी20 वर्ल्ड कप के बाद इंदौर स्टेडियम पर किंग कोहली के जलवा देखे के मिली, जना के बेसब्री से फैंस लोग के इंतजार बा। हाजिर होके हम मैच के हालचाल बवाल के साथ कमाल लेकर के। वीडियो अच्छा लगा लोग तो लाइक और शेयर जरूर करब, आ चैनल पर पहला बार आइल बनी तो सब्सक्राइब के आशीर्वाद भी जरूर दे हम। हम अगला वीडियो में ऐसे ही भोजपुरी के मजेदार अंदाज में, तब तक सब लोग खुश रही, मस्त रही, स्वस्थ रही। जय हिंद, जय भोजपुरी।